राम राम, राम राम। तुलसी माता री एक तोने कहानी हुणाऊं। लाइक करजो, सब्सक्राइब करजो, घंटी वालो बटन ही दबाई। एक हाउकार हो, बिने कोई औलाद ही कोनी। वो देश फिरियो, विदेश फिरियो, घोपे, भरड़े, हेंगे फिरियो, बिने कोई औलाद हुई कोनी। यूं करते करते विचार कियो कि आपों रे इतो धन है, दौलत है, इने आपे कोई करों, कोई नी करों, विचार करन दे। एक दिन कह्यो घराली ने, हूँ जाऊँ, एक ज्ञान गुरु है, सन्यासी है, भक्ति वाला ही है, बाबो है, बण कन जान हूँ पूछूं कि भाई मारे औलाद रो कोई अगले भों रो कोई कीड़ी मकोड़ी मारोड़ी है, कोई दोष लागोड़ो है, कोई कारण है, कोई पूछ ने आऊंगी। वो गयो, एक ज्ञान गुरु हा, जान के बाप जी, हूँ इतो दुखी हूँ, संसार में कोई लोग दुखी नहीं है। तो के क्यों बाप जी, इतना दुखी क्यों हो? कोई थोरे धन कोनी, माया कोनी, कोई बात री कमी है जे इतना दुखी है? तो के सब है, धन माया बीजी है, पण एक औलाद कोनी। तो के सब कोई है, औलाद नहीं है, जन कोई बात है ही कोनी। यूं कर परो ज्ञान गुरु ध्यान लगायो, अंतर्ध्यान होया, अंतर्ध्यान हो कह्यो भाई, एक बात है, थारे फिर देखे कोई गऊ माता आई, आई जणो थे कोई लाठी मार दी। इण वास्ते गऊ ने रोटी, फिर देखे गऊ आवे नी, रोटी देणी જોઈએ, पाणी पिलाणो જોઈએ, कदी भी गऊ ने लाठी नी मारणी જોઈએ। यूं कर गऊ माता बो एड़ो हराप दीनो, गऊ माता ही कोई बछड़े ने जन्म देण वाली, लाठी ठोकी उणे हिसाब ही गऊ माता बेहोश, बेहोश एड़ी हुई जी थोड़ी बछड़े ने जन्म दियो। गऊ माता रो बो हराप लाग। गऊ माता कहे ठालो भूलो के मारे एड़ी लागी है, इने अगले भो भगवान लाठी बाही। यूं कर बा गऊ माता बेहोश होगी, बेहोश हुई, बिने कोई पेट से भगवान है। यूं कर बो ज्ञानी गुरु कह्यो, भाई, हमें एड़ो गाय रो दोष लागोड़ो है, एक गऊ माता ले नदी में तिरावणी, गंगा जी में जा परो, पासो आ, तुलसी माता देखे अर्ज करी। ये तुलसी रे घर में पेड़ लगाणो, पौधो लगाणो, पौधो लगान तुलसी माता अर्ज करी, यूं कर वो पासो आयो। कल ने कह्यो, भाई, गऊ माता आपने हराप दीनो है, गऊ माता रो स्नान करा, गंगा जी में तेर नी, गऊ आपने पास आशीर्वाद है, गऊ माता। भले बिण यूं कह्यो के भाई, मोटो हवन कराणो, साधु संत जिमाणा और भगवान का री देखो बेड़ो पार होई के। यूं कह परो भाई, बड़ो घिरे आयो रो, बात कर दी। भाई, घिरे आन कोई पुत्रवत हवन करायो, हवन करा मोटो, साधु संत जिमाया, जिमा जूठा, उन्हें भाई 9 महीना पुत्र होयो। पुत्र होयो, पण बिण एक बात कह्यो कि भाई, पुत्र तो हो जे ही, पण उण उम्र 18 वारी हुई बत्ती होए को। तो के 18 वारी हुई तो मैणो तो भागी। आपे देखो तो खरी, आज 15-16 बरो हो, देखो, 18 वारी हुई भाई, यूं कर। 5 बरो होयो जिते वो पाटी पोटी लिखण काशी भेजी। काशी भेजियो, 16 बरो होयो, घिरे बुलायो। दो ही आपस में भाई, उन लोगों बात कीनी के भाई, आपां रो बेटो 16 साल रो हो गयो, ब्याव रे लायक है, ब्याव कर दो। का बिन धणी कह्यो रे के भाई, 16 बरो हो गयो, 2 बरो वो खत्म हो जाई, उम्र तो नी 18 बरी है, जणो पे उन्हें ब्याव करो, बीनणी लाओ, वा बीनणी दुख पाई, जिनकी भर आपों ने राड़ देही, के भाई, आ 2 बरी चूड़ो रह्यो। यूं कर, तो के ना, कुण केन किनी बात है, तो कीकरी वो बोले, आपे पना देख ले, आपे पोतो पोती कोई हो जकाई, औलाद आपां रे खोले में रमा हो, करो, आपां री मिंछा तो पूर्ण हो जाए। यूं कर, बेटे ने परणायो, परणा भाई पोता ने रह्यो, हो रे, हऊ, ये लोकियो बहू ने, के बेटा, एक न्याय होयो थारे हाथे, कोई गलती हुई है, तू जा जमे के दे। का भाई, बहू उदास हुई, घबराई, के भाई, केड़ो अन्याय होयो? के भाई, मैं तो कोई गलती छोटी मोटी कीनी कोनी। तो के भाई, मारे बेटे तो उम्र 18 वरी है, 16 बर हो गयो, इण वास्ते तू विधवा हो जाए। के ससुरा जी, कोई बात री चिंता मत करो, तीन बात री हूँ थां कने मांगू, के मिंछा मांगू, तीन बात री मिंछा मांगू, जो थे मने दिखाड़ दो, और बेटे रे कहीं नी बिगड़े। यूं कर परो, एक गाय दोरी, एक सुंदरी दोरी, एक घड़ो दोरो, एक दीपक मने दोरो, जको थोरे बेटे रे कहीं नी, 100 साल री उम्र हो जाए। यूं कर, 3 साल, यूं कर पर तीन बात बिन लान दीनी, हाथों हाथ गयो होरो जको लान दे, बहू ने दीनो, बहू दिन उगो ही कोनी। एक पौधो, तुलसी माता पौधो लाई, पौधो लान तुलसी माता जाके अर्ज कीनी, ए तुलसी माता, यम रा दूत है, मारे पति री उम्र 18 वर्ष होगी आज, ले जावणे आए तो मारे अमर राखी खवा। यूं कन तुलसी माता जके जल चढ़ायो, दीपक जलायो, दीपक जला अर्ज कीनी कि यम रा दूत आई बोने तू टाली के। जिते बे यम आपरा दूतों ने भेज्या, शेरों ने भेज परा का तुलसी माता ने उन चूंदड़ी ओढ़ा दी। चूंदड़ी ओढ़ाई के भाई, हूँ इन चूंदड़ी हूँ रंगी संगी हूँ आई हूँ, एड़ी खवाग बाग धणी आई हूँ, एड़ी चूंदड़ी तो मारी, एड़ी चूंदड़ी अमर ही राखी। वा चूंदड़ी ओढ़ान की जते बे यम रा दूत आया, का तुलसी माता एकदम फैलर गई। या होवेला, इन धके कोई पार नी होवेला। यमो ने दूतों ने कहे, जाओ, थोरे पासा जाओ। ये पासा गया न तुलसी माता आडी फिर गई। आडी फिरी न का भाई पासा गया न का, पासा गया न का वो यम कहो कि भाई लाया क्यों कोनी के? तो के तुलसी माता मोरे आडी फेरी चुंदड़ी ओढ़ोड़ी के धके यहाँ रस्तो पार नी होवेला, के नी जाणो यहाँ, थने हराप दिकाड़ दूंगा। दूजो दिन बदियो का भले आया, के दिन बदे पछे तुलसी माता हो जाई, थे थोड़ा दिन बदे रा जाइए परा। का बा बहू ही जकी दीपक जला परो, तुलसी माता जके अर्ज कीनी, हे तुलसी माता, थारे दीपक जलाऊं, मारो अमर सुहाग राखी, यम रा दूतों ने पासा मेली। का बे यम रा दूत पांच जना आया एकदम, आया न का के, का बो दीपक बोलियो, अग्नि एकदम प्रकट हुई, प्रकट हो परी न के, यहाँ अटो मत जाई, धके पार मत करजो, यहाँ भस्म कर दूंला, यहाँ अग्नि हूँ थने बाल दूंला। यूं कर यम दूत अबे डर गया जको, बे पासा गया आपरा। पासा गया न का वो दूत कहो के, हेजू पासा क्यों आया? हम के थे पांच जना जाओगे। यूं कन पांचों ने मेलिया न के, मैं जाऊं कोई, मने तो तुलसी माता पार होण दे कोनी, मने तो आज दीपक आडो फिर गयो, काले तुलसी माता आडी फिर गई, मने तो जाण दे कोनी। यूं कन दूजो दिन होयो, भले गया। का तुलसी माता एक घड़ो भर परो पानी रो, आडो मेल ली तुलसी माता धके, ए तुलसी माता, जल माता, थने हूँ एक आडो घड़ो भरड़ो है, यम रा दूत आई, बोने तू पार मती होण देई। यूं कर परो बे तुलसी माता रे कने आया, यम रा दूत हात जना भेळा होन आया। हम के हाथ मेलूं जको के डरो कोनी। यूं कन घड़ो कहो के या अठूं पार नी होला, हूँ थोने डुबोई दूंला, जल में मार दूंला, पटक दूंला, या अठूं पासा जाओ। यूं कन बे यम रा दूत आ जा, हाथों हाथ पासा गया, मोर तो के जल आडो फिर गयो के मने पार होण दीनो कोनी। तो के थोने हात हात जणों ने यम कहो के मेलिया, कोई थे पासा आया रा, आज हात जणा भले जाओ। हात जणा भेळा हो परा भले गया। उण का गौ माता तुलसी धके राख दी, ए गौ माता, हूँ थाके अर्ज करूँ, यम रा दूत आई, उने तू पार होण मती देई। का बे भाई, हात ही भेळा होन भले आया। यान का गौ माता बोली, या अठूं पार नी होला, हूँ तोने श्राप दूंला, भस्म कर दूंला। अठूं मारे के बे, भाई तुलसी, मारे बहू ने, बेटे ने नी ले जाणो चाहिए। यूं कर परो। तो यमदूत बे डर गया, गौ माता का एड़ो हराप दूंला, थोड़ो उतरे ले कोनी के, यूं कर, बोने तो ले जाण दीना कोनी। बा बहू तुलसी माता जाके अर्ज कीड़ी, बा गाय बोली के भाई अठूं थे थोरे पासा जाओ परा, हूँ तोने हराप दिकाड़ देन। यूं कर, बे पासा गया। का यम कहो भाई आज तोने हात जणों ने मेलिया, सत जणों ने मेलिया, तो थे पासा और है जड़े जड़े एड़ी केड़ी तुलसी माता है के। यूं कन वो यम आप भें माथे बे परो रवाने हुयो। आज के हूँ है जो कोई बिने ले ना, उनी उम्र तो पूरी होड़ी है। यूं कर परो वो भें माथे आप रो खड़ो होयो। का बा बहू अर्ज करन ढूकी, ओ यमराज, धर्मराज, मैं मारो अमर सुहाग दो, मारे पति री उम्र लंबी दो। के ना, कुण कहन किनी बात, हूँ तो कह आज उम्र 18 वरी होगी, आज लेन जाऊं। ना धर्मराज, मैं हैंग धर्म जोलियो कियो, तो धरती माथे हो जको हैंग कियो, पण मारे पति री लंबी उम्र दो। का उन्हें धर्मराज ने दया आई, जको थारो, जा बेटा, थारी पति री लंबी उम्र होई, अमर सुहाग होई। यूं कह परो का बनो पति रो भाई लंबी उम्र होगी, अमर सुहाग हो गयो। यूं कह 9 महीने उन्हें पुत्र हो गयो। पुत्र होयो, हैंग रसना रसी, ए भगवान महाराज बाप जी, तुलसी माता तूठी एड़ी, हैंगो ने तूठ जो।